जय जोहार, मैं गरिमा आप मन के खबर 36 म स्वागत करत हौं। आगू बाढ़त हन अउ देखत हन रायगढ़ जिला के खबर। रायगढ़ जिला, जिहां के देवभूमि देवगांव के पहाड़ी मंदिर म ए दिन भक्ति के बयार बहत हे, जिहां पंडित अशोक महाराज द्वारा आसपास के श्रद्धालु मन संग मानस पाठ अउ हवन पूजन कराए जावत हे, जेकर ले लोगन मन के भारी भीड़ उमड़त हे। आप मन ला बता देवन कि पहाड़ के ऊपर स्थित ये प्राचीन शिव मंदिर के एक अपन अलग खासियत अउ मान्यता हे। ये पहाड़, जेला डोंगरी डीपा के नाम से जाने जाथे, खुदाई के दरमियान इहां शिव के अवशेष अउ मंदिर देवालय समेत कई मूर्ति प्राप्त होए हे, जेला अनुमान के मुताबिक 6वीं शताब्दी के माने जाथे। ये पवित्र स्थल म मानस यज्ञ के एक अलग पहचान अउ महत्व हे, जेमा महिला मन ज्यादातर बढ़ चढ़ के हिस्सा लेथे। इहां अवइया श्रद्धालु मन बर भोजन, प्रसाद अउ दूसर व्यवस्था घलो जन सहयोग ले आयोजक मन के द्वारा करे गए हे। ए आयोजन के श्रद्धालु मन खूब सराहना करत हे। के हमन देवगांव के मन श्री रामचरित मानस ला आधार करके, गोस्वामी जी के दिव्य पंक्ति मन ला आधार करके, रामचरित मानस के बालकांड ले लेकर उत्तरकांड तक जो प्रतिदिन नवान्न पारायण के विश्राम व्यवस्था करे गिसे, ओकर आधार पर प्रतिदिन जोन दिन जतकी विश्राम रथे, ओतकी धूर तक हमन प्रत्येक चौपाई में दो बार, अर्थात प्रत्येक अर्धाली में एक बार और चौपाई में दो बार के आहुति होथे। दोहा में, सोरठा में, छंद में भी आहुति देथन। तो लक्ष्मी महाराज जी हैं, वही मन ही पहले मानस यज्ञ के जड़ ला शुरू करिन और पहले ये शिव मंदिर में एक एक मास पारायण के पाठ करे बर सब झन ला प्रेरित करिन और वहीं से ही हमार मानस यज्ञ के मन में विचार प्रस्फुटित होइस। के 6वीं शताब्दी के पुरातात्विक स्थल डोंगरी डीपा, जहाँ की कई वर्षों से यहाँ में मानस यज्ञ के आयोजन किए जात हे, जोन में आसपास के लोगन मन मौजूद रहते। ये मंदिर के विशेषता हे कि पुरातात्विक खुदाई में यहाँ बहुत सारा प्रतिमा यहाँ मिले हुए हे। ये प्रतिमा आज खुले आकाश के नीचे में जीर्ण शीर्ण अवस्था में हे। ये क्षेत्र के ये पुरातात्विक स्थल ला विकसित करे के जरूरत हे और धार्मिक आयोजन ला लगातार बढ़ाए के जरूरत हे। न्यूज़ 36 बर मोहन नायक।